देख तो किसा ब्याह होया घर में, फ्रिज फ्रुज सारा ही खराब कर रख्या सै बालकां नै। बेबे, के करै है? करूँ तो किमे कोनी प्रिया, नू बता तू के करै है आड़ै? भीतर बैठ जा नै, आराम कर पागल। ओहो, कितना का आराम करूं, बस थक ली मैं, ये मैं काम करूंगी। और फ्रिज साफ कर रहे हो ना, यो मैं कर दूंगी। ना पागल, मैं कोन करवाऊं तेरे पे काम। नया नया तो तेरा ब्याह होया सै, काचे काट इबी थोड़े दिन। हे भगवान, महीना हो लिया ब्याह नै, इब तक नया रह जागा के? और फिर मन्नै आदत कोनी नू रेस्ट करण की, मैंने शुरू तै घर का काम ही करया है। काम तो करा सै बेबे, तन्नै एक बात बताऊं, यो राज सै ना, यो कदे कदे आवे सै घर में। फिर के हो गया तो? थम रहे सब, मेरा जी लाग जाएगा, इसी उसी कोई बात कोन्या। रहण दे, मैं तो कोनी कराऊं तेरे पे काम। अर जे घणा शौक हो रहा है ना, जा ओड़ै भीतर बैठ जा, जा। ना, फिर मैं माँ बापू की चाह बना दूँ तो। चाह का चाह बना दे, यो काम ठीक सै, ना मेहनत का ना किमे, जल्दी बन जाएगी चाह। जा तू, फ्रिज मैं साफ कर लूंगी अपना। बोल तो नींद आण लागी। तू बता, काम कर लिया यार, फिर एक आधा नींद आवै है। माँ, चाय। चाय ले आई बेटी? हाय बेटी, चाह तो ठीक सै, पर यो पल्लू? ए बेटी, रहण दे, ये पल्लू वल्लू करण नै तो रहण दे, मॉडर्न जमाना सै आजकल, के वो पुराणी बात रह रही सै। अब तू आड़ै म्हारी बेटी की तरियां रहा कर बेटी। हाँ। हाँ, न्यू रहा कर, देखी लागी सुथरी। बालक सै ना तू तो म्हारी। और रोटी खा ली बेटा? हाँ माँ, खा ली रोटी तो। अच्छा, ठीक सै। माँ। हाँ बेटा। बेबे तै नू कह दो, इब काम मन्नै कर लेण दे। महीना भर हो गया, आराम ही करण लाग रही हूँ। मन्नै आदत कोनी इतना आराम करण की। ए बेटी, दोनों मिल बैठ के कर ल्यो, के कह द्यूं बता। माँ, किसे काम का हाथ तो ना लगाण देती। वा न्यू सोचै सै, अक मेरे तै छोटी सै, क्यों घणी काम तळै देई। ना माँ, इसी कोई बात कोनी। वा भी समझदार सै। मन्नै काम की आदत है, काम करे बिना मेरा जी ना लाग रहा। कोई बात ना, मैं कह दूंगी इसनै, अर घणी दिमाग पर ना ले। तेरी माँ तै बात करी थी के? हाँ माँ, सवेरे ही बात हुई थी। ठीक सै ना? अर कह दिए बेटी, देख एकली रहगी, नू कह माँ, मेरी खातर ना थोड़ी सी भी टेंशन ना लिए। Our new कह सासू ससुरे कोनी, नू कह मन्नै तो माँ बाप ए मिल गए। ना माँ, मैंने सारी बता दी माँ तै। अच्छा। अर बेटी, तेरा जी तो लाग रहा होगा आड़ै? हाँ बाबू, जी क्यों ना लागे था। हाँ, चलो ठीक सै यार बेटी। अच्छा खाया कर और अच्छा पहरया कर। अर देखे, तेरी माँ तै फेटण का जी करे ना, अर तो कोड्डा हो बता दिया कर मेरी बेटी, कदी इसी चिंता ना मानिए। अब तू आड़ै आगी तो आड़ै हमने तेरी आई कैद कर दी। कती नहीं मेरी बेटी, जोहड़ पै जाणा हो, तेरी सासू के कानां घाल दिए। मैं उसे टाइम गाड़ी में ले जाएंगे, कोई दिक्कत कोनी। गाड़ी में ले जावांगे, बैठा लेवांगे, अर तन्नै फेटा लेवांगे। ठीक है। ना करिए। बेटा, साड़ी पुराणी ना होण दिए, बता दिए मन्नै पहले, ओढ़ण बार तेरी माँ नै जमा भी तंग ना कर दिए। माँ, एक बात कहूँ थी। बोल बेटा। मैं दुखी हो जाऊँ इन साड़ियां में, मन्नै आदत कोनी पहरण की। तू तो सूट पहर लिया कर मेरी बेटी। देख, बावली बेटी नै। अरे, वा बड़ली बहू रही, वा सूट ना पहरे रहे। ठीक है बाबू। ठीक सै। जो बेटी तन्नै पसंद सै ना, वो ही पहर तू, तन्नै कोई रोक टोक कोनी। तू म्हारे घर की लक्ष्मी सै। बहुत सुथरी चाह बणावै मेरी बेटी। के फिर या बात तो देख के कोन थी चौधरी। हाँ। सारा एक एक चीज का ऐसा ज्ञान दे रख्या सै। चूल्हे चौके का तो मेरी बेटी नै पूरा ज्ञान सै। हाँ, जा बेटी, अर तेरा जी करै वो पहर, वो ओढ़, कोई दिक्कत कोनी। जा रोटी टुक्का में वो, ये बेबे का हाथ बटवा दे, जा। वा नाटे जागी, कोई बात ना, अपने आप संभाल लेगी तू, स्याणी है, मन्नै बेरा सै, हैं? अपणे रल मिल के दोनों जने कर लिया काम। देख, कितनी समझदार, के करै तू, वाही बात सै। गरीब घर का टाबर न्यू कहा करै, आ ज्या सै ना, उस घर के तो आनंद से हो जाए हैं, और बाजी बाजी गरीब का आ जाए, ठाडे में आ जाए, तो वो सींगां माटी उधड़्या करै। और देख, या बालक कितनी बात शरीफ सै। ना, या बात तो ठीक है, भागवान तू, भागवान आळी है ये दोनों बहू, और नहीं तो देखे है तू आजकल दो बहू कट्ठी होते जब उनके चुंडे पाटण लाग ले हैं, ना वो सासू नै बसण दे, है ना, राणी गेण मचा दे कती। चलो इस ओड़ तै तो हम सुखी सां। एक बात तो सै जी, मन्नै इसा प्यार किसे बहू में ना लाग्या। अर देख, ये तो न्यारे न्यारे गामां की सै। आजकल तो सै ना, बाण बाण आ ज्या सै ना, उनका दिन रात लाठा बाजै सै। अर देख, मन्नै ये कदे बोलती भी ना सुणी सै, हाँ जीजी, हाँ बेबे, हाँ जीजी, हाँ बेबे। मैं बताऊं नहीं था, ये छोटी छोटी थी जब इनका बाबू चला गया था, इनकी माँ नै बड़े दुखां तै पाली यार। देखे, दुखां में जो बालक पल्या करै ना, वो बहुत समझदार हो जाए। वो ऊंच नीच ना जाणे सै। हाँ, पढ़ लिख भी रही है यार। बिल्कुल। 12वीं की थोड़ी हो है, 12वीं बतेरी हो है। हाँ। एक महीना हो गया ब्याह नै, कर ले और बात दिखा, इसकी पढ़ण की इच्छा हो तो काम तो अपणे बणने कर ले सै, या पढ़ लेगी। देख भागवान, मन्ने तो उसे दिन बूझ ली थी, मन्ने कोई मनाही नहीं। शर्मांदी ना बोलती हो मन तो मन। तू बूझ ना या बात है, मैं बूझता अच्छा लागूंगा? बहू की गेल्या मैं के बतलाऊं, बता। ठीक है सै ना। तू तो उनके गेल्या बूझ भी सके है, बता भी सके है, तेरे आगे वो खुल के अपनी जो भी मन में है सारी बता देंगी, मेरे आगे शर्मावेंगी, संकोच करेंगी। ना ना, थारे तो वा ए बात सै, देखण गए जिब पूछ ली थी, या बात तो मैं ही करूंगी। बेटा पढ़ना चाहो ना, देख तावला पी या बात बात में, अर मेरी चाय खत्म ना होंदी। तन्ने बेरा है ना, मैं चा सीली होने तै पहले पी लिया करूं, तू लागी रहे बातां में, वा चा हो जाए सीली, बादी कर देगी सीली चा। के करूं, बिचारियां के दोनों का ही बाप के साया कोनी। मैं तो न्यू सोचूं सूं, मेरी बहू सै ना खुशी खुशी रहे, अर इनकी आंख्यां में आंसू ना देखूं मैं। चिंता ना करे, ऊपरला बैठा है ना राम रुखाला सै, सारे काम ठीक हो जाएंगे। वो क्या करे, देख, अपना घर छोड़ के आवें सैं, तो ससुराल भी तो एक घर हो सै, कैद थोड़ी करया करें, ये भी तो किसे की जामी होड़ी सै। सही बात है। अपनी छाती पर हाथ धरना चाहिए। ना, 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 कत्ती चाहे सासू हो और चाहे कोई जिठानी हो, देख। ठीक है, तू मेरी गेल्या घणी बात ना कर, मन्ने जा लेने दे, ये मैं आ जाऊंगा पौन घंटे में, इतने रोटी टुक्का का करवा दे इन बहुआं ने कह के, मैं एक बार ना वो हाँ, मन्ने हाथ लगाण दे सो, इसी बात। कोई बात ना, आप कर लेंगी, वो दो जनी है, ठीक सै। उस सुरेश ने कही थी ना, वो एक प्लाट देखने की कह रहा था, गिरधारी वाला। ठीक सै, मैं जा आऊं, मार आऊं चक्कर ना, छोरा न्यू सोचेगा, देख बाबू ती कही थी, बाबू आया नहीं। ठीक सै, देख आओ, मैं शायद घड़ी उन बहुआं आऊं। ठीक है, आध पौन घंटे में आ लूं, इतने रोटी टुक्का बना लिए, भूख लाग रही है। ओ, हेलो। ओहो, फोन। बुलाकड़ होगी, बुलाए तो थी। के करूं, दिमाग खराब हो लिया। हाँ, दिमाग खराब हो लिया, धर धर भूल्लै सै। किसे का ना सै ना, उनका होया करे दिमाग खराब तो। देखो, उड़े रुपया की गड्डी पावै सै। अच्छे कर्म कर रखे सैं मन्ने, न्यू थोड़े से। के करे सै? मैं तो किमे ना करता। अरे वहाँ कब जचगी, किमे काम करवा ले। काम तो करके आई सूं, पर फिर बेरा के है, वा प्रिया आ जावे है, काम करूं, काम करूं। मन्ने तो कही थी, बेबे, थोड़े दिन होए सै ब्याह के, आराम भी करना जरूरी सै, आराम कर ले। और फिर तन्ने बेरा है, राज तो दो चार दिन आवे है और फिर चल जावे है। तो काम करण गया है वो, घूमण फिरण ना गया। और मैं तो कहूँ था, अब घूम आओ किते दोनों जने, टाइम मिल जाओगा। तन्ने इतनी फुर्सत भी है, तू इतना भी पूछ लेवे उसते? ना, तेरे ते कदे पूछी कोन्या मन्ने। ओह। अरे मेरी बात सुन, आंदे सारा काम का बोझ उस पर मत गेरे, गेल लाग के काम करवा लिया कर। अरे तू पागल सै, मैं तो उसने बेचारी ने बालक का समान समझूं हूँ कि चल आई सै अर काम ना करे, बैठी रहवे, फिर के करूं, वाए कोनी माने, उसका जी टिकाणा भी तो जरूरी सै ना, नी न्यू कह देगी बेगाना समझे है मन्ने। अम्बे, बेगाना वाली तो बात भी मत कर दिए। अर मन्ने न्यू बेरा पाट गया ना, जिस दिन देवरानी जिठानी वाला काम करे, अपना हिसाब लगा लिए। न्यू सोच, अक तेरी छोटी भाण है सै वा। तू मन्ने ना सिखावे, तन्ने बेरा सै, वा मेरी साथण भी सै अर मेरी देवरानी भी सै। अर मैं तो न्यू कहूँ सूं, भगवान ने सदा है ना, न्यूए राखे म्हारी जोड़ी ने। आजकल बेरा कोनी के के सुणन में आवे है, देवरानी जिठानी की कोनी बने, न्यू है, म्हारे बीच में कदी छोड़ ने, कित लेके पड़गी बातां ने। अच्छाई पकड़या कर दुनिया की, बुराई तो देश पकड़दा हांडे है। अच्छाई तो पकड़ूं सूं, इब माँ बाबू देख ले कितने भले सै, मन्ने जमा बेटी माने सै। मैं तो न्यू कहूँ सूं, प्रिया भी न्यूए बन के रहवे जमाए। न्यूए रहेगी, समझदार सै। और जिस आदमी ने माड़े दिन देख राखे हो ना, उन सारी चीजां बेरा होया कर। ठीक ही कह सै तू भी। ठीक सै, माड़ी कॉफी बना के ल्या दे ने। इब्बे तो आई सूं। मन्ने तू बैठी सुहांदी कोनी, काम करेगी ना कि वजन हल्का हो जाएगा। मैं तो बैठी कोन सुहाऊं, प्रिया का आगे अपना खड़ूसपणा ना दिखाया कर तू। अरे तो मेरे खातर बनवाऊं हूँ, गाम खातर कोना बनवांदा, कह दिए अक मेरे हाथ की पसंद सै उनने। ठीक सै, ठीक सै, बना के लाऊं, उरे बैठा रहिए। ना, भाज के जाऊंगा मैं, दीवार में तले खिड़की ने। छोड़ ना, लाऊं हूँ मैं कॉफी बना के। जा। चलो, यो काम भी ठीक हो गया। दोनों ही बना तो सुथरी सै। सुनो सै के? हाँ भागवान, बोल। 6 साल हो गए राज के ब्याह ने। अर देखां ने बालक आली इब ताई भगवान। के बताऊं स्याणी, देखियो तो परमात्मा का आशीर्वाद सै भाई, उसे का प्रसाद सै। पूरी भ्याणी में हंडा दी, कोई डॉक्टर ना छोड़या। ठीक। एक बात बताऊं स्याणी? डॉक्टरां की सुन ले, सारी चीज, सारी बात डॉक्टरां के हाथ में भी ना होती। किमे ना किमे मालिक का भी होया करे भाई, मालिक किसे ने किसे टाइम दे दे है, किसे टाइम ना देता है। देर सवेर वारी सवेरी। मैं तन्ने कहूँ, म्हारी बहू के है ना, गोदी में पोता खेलो भाई, 6 साल थोड़े नहीं होते। बात तो ठीक कहो सो, और फिर एक बात और भी तो सै। क्यों देखूं नै जिद्दे उदासी पावै सै, मेरे कान्ही तो देख्या ही कोनी जांदा। के करूं, देखती ही साथ मेरा और जी उतर ज्या सै। ना टेम पे बेचारी खांती, ना नहांदी। उसके मन में तो सै या बात। भाई, देख। एक बात बताऊं, कोई भी औरत हो, उसका सबसे बड़ा सपना होया करे कि वा माँ बणे। सही बात है। ठीक है, और मैं समझ सकूं हूँ, बहू भी मैंने देखी है कई बार, गुमसुम सी हांडे जा, पहले तो या चहकती हांड्या करती आंगण में। देखो, मन में टीस तो रह जा है कि मैं क्यूकर बूझूं, मैं तो न्यू भी तो सोचूं हूँ ना भाई, मन्ने शर्म आवे बहू की गेल्या ये बात करती हाण, मैं क्यूकर कहूँ, क्यूकर बूझूं, क्यूकर इस बहू के मैं मन की बात जाणूं। तू बूझ लिया कर, किते और जे न्यू कहती हो, कोई डर रह गया हो, कोई इसके दिमाग में हो, भाई मैं तो उड़े दिखा दूंगा ले जाके, और तो के करूं भागवान। दिखाया करे, दिखाणा भी सर छोड़ दूं ना स्याणा, पैसे लगाणा भी सर छोड़ दूं ना, और आगे मालिक की मर्जी सै। अर देखां राज आवैगा, राज के आगे बात करूंगी। अक बेटा, इसनै महंगे तै महंगे डॉक्टर कै और दिखा। वो भी खोया खोया रहे है। के करे तो, वो उस पे कोनी देख्या जांदा। सारा दिन तो काम करोड़े है। पहले आया करता, मेरी गेल्या बैठ जाया करता, को घड़ी बतला लिया करता। इब आवे है जिस दिन आंते हैं, सीधा अपना घर नै भीतर अपना कमरे में बैठ जाए है, रोटी खा ले है, बे ना बोलता ही नहीं, बतलाता ही नहीं, के चक्कर है? एक बात और भी तो सुन है। हाँ। सुरेश वाली छोरी सै, वा हॉस्टल में छोड़ दी, बालक आंगण में भी तो खेलदा अच्छा लागे। या बात तो सही है। हाँ बेटा, बैठ जा राज। सुणा, ठीक सै ना? बातचीत कर रहे हो? कुछ ना बेटा, बस या है अपने घर भेद की, और म्हारे धोरे के है बतलावण नै बेटा। मैं तो न्यू सोच रहा था कि मखा बेटा, ये बहू नै किते और देखा भाली करावां भाई, किते कोई डॉक्टर हॉस्पिटल कोई जे तेरी निगाह में। देख, आड़े तो मन्ने सारे छाण बगाए बेटा, एक भी नहीं छोड़ा। या तेरी माँ है भाई, या धोखा पूजी भाई, मंदिरां में जाणा, रोज कोडी मूधी होई हांडे जाया, देखा ले कदे के मैं कोई भगवान अपने आशीर्वाद का फूल म्हारे आंगण में गेर दे रहे। पर लेकिन बेटा के करां, किते तो कोई बात हाथ नहीं लाग रही, के करां बोल। कोई बात ना बाबू, अपणा हाथ पैर मारे तो क्या हो है, जब भगवान नै मर्जी होगी ना, जब दे देगा। अरे मर्जी के करेगी, मैं तो एक बात कहूँ सूं बेटा, गुड़गांव सै ना कोई बड़ा डॉक्टर तै बात कर, एक बार अपणा तो पेटा भरांगे बेटा, न्यू के काम चालै सै। भागवान सारे वही डॉक्टर सैं, बस न्यू ला ले वे गुड़गांव में बैठे हैं, ये आड़े बैठे हैं, डिग्री इनकी सेम हो है। गलत बोलता हो तो बता बेटा, तू तो पढ़ा लिखा है, तू तो स्याणा है, समझे है, बाहर हांडे है। सही कहे माँ, बाबू सही कह रहा है। डॉक्टर तो सारे एक हैं। ये वाहे डिग्री हो, वाहे औजार हो हैं, वाहे उनके धोरे वो ज्ञान, वाहे चीज वो पढ़ रहे हो हैं। बता, कोई न्यारे, वो उतर के ऊपर तक कोई न्यारे आ रहे हैं। वो कह्या करे स्याणा, लागणी हो नै तो राख की चूंटी लाग जा, ना तो लाख रुपया की दवाई भी ना लागे। मानो सै बात तो। दूसरी चिंता एक और भी तो सै ना स्याणी। के बात है? जितने डॉक्टरां कै जावां हां ना, जय ढाल की नई नई दवाई बदल बदल के दे दे हैं। अब या बहू है, के इसका शरीर सै, के इसकी उम्र सै, शरीर की भी इसी एक आजू बाजू सी है, और वो दवाई गोली हो है गरम, और इतनी गरम दवाई गोली खा के के तो शरीर में रह जा है। सुणे, माँ की इसनै भी टेंशन रहे, फिर न्यू भी सोचे सै, भगवान मेरी गोदी भर दे तो माँ की भी आत्मा ठंडी हो जा। क्यों? भाई इसकै नै, बाप इसकै नै, एक माँ का तूतड़ा दिखा सै इसनै। गोलियां की बात तै याद आया, प्रिया आज कहण लाग रही थी, बोली, "मेरी और हिम्मत कोनी, मैं नहीं खा सकती गोली और।" भाई, वा और के करे रे बेचारी। अरे, इसी भार्या भार्या 500-500 mg की गोली में रह रही है। अरे, के तो उसका जाथर सै बेचारी का, इतनी गरम गोली सै मैं। अरे, वो हाथी के हाथी नै गेर दे मेरे यार। हैं? सही बात सै बाबू, ये के करया जा पर? करया यो ए सै, गुड़गांव तसल्ली कर। अर अच्छा तै अच्छा डॉक्टर देख बेटा, पीस्यां की तो आपनै बेरा ए सै, आपनै कमी कोनी। ठीक सै, यो तो मैं भरम मिटाऊंगी। मेरे पे या बहू उदासी देखी कोनी जांदी, मेरा तो बळ ज्या सै खाया पिया। बाबू, मेरे साथ का दोस्त है रोहित, हाँ। उसतै बूझूंगा, उसके निगाह में कोई ढंग का डॉक्टर होगा ना, वो थोड़ा घूमता फिरने माणस है। देख लिए बेटा, आजकल बेटा गुड़गांव में घणे हैं। आजकल कोई रोहित राहित का वो कोनी, अपने डायरेक्ट सीधी बात कर और सीधा डॉक्टर तै मिल। प्रिया, क्या हो गया? कुछ ना। सारां नै रोटी खा ली अर तू ए रहगी, कद खाओगी? चल रोटी खा ले। मन्नै भूख ना है। प्रिया, नू जी छोटा ना करे, देख मैं तेरी गेल हूँ। अर पागल, तू नू सोच, तू कितनी खुशनसीब सै, तन्नै इसे घरवाली मिली सै। इतनी बात होगी, फेर भी तेरा साथ देण लाग रही सै। समझ इन बातां नै। इब उनका दिल रखण खातर रोटी तो खा ले तू। मैं खुशनसीब? मैं तो न्यू सोचूं हूँ, मेरा जितना बदनसीब है कोई दुनिया में कोना। मैं क्यूकर खुशनसीब हो सकूं? बोली किसी बात करण लाग रही सै तू? तन्नै बेरा सै कितनी खुशनसीब सै तू, जो इसे घर के मिल गए तन्नै, ना तो औरां के घर के होंदे ना, बांझ बांझ कह कह नै तेरा जीणा हराम कर देंदे उरै। फिर मन्नै इस घर नै खुशी के दी है? किमे भी तो ना दिया। माँ बाबू सबका सुपना है कि हम भी राज के बालक नै खिलावां, और एक मैं, मन्नै उनके सारे सपने तोड़ दिए। फिर भी वे मेरे तै कुछ कोन कहते, पर मन्नै बेरा है ना। रोवै ना। देख, मेरे बालक भी तो सै, तेरे बालकां में अर मेरे बालकां में के फर्क सै? उननै अपणा बालक मान ले। अर चाल इब रोटी खा ले, रोवै ना बावली। ना, मन्नै भूख ना आई, मैं फिर खा लूंगी। खा ले ना रोटी। ना बेबे, कोनी इब्बे भूख। चल कोई ना, थोड़ी देर आराम करके आ जाइए, ठीक सै? रोइए ना, जी छोटा ना करै, किमे ना किमे समाधान निकालांगे तेरा भी, ठीक सै? अर एक ना एक दिन देखिए तू, भगवान तेरी खूब सुणेगा। कोई बात ना, रोइए ना, हैं? आऊं सूं मैं। बेरा ना कद आवैगा वो दिन, मन्नै ना लागता। जब 6 साल में ना आया तो आगे क्या होगा? सब झूठी उम्मीदें हैं मेरे तै। भागवान, देख ऊपरला जो मालिक बैठ्या है ना भाई, यो ए करया करै। ठीक सै भाई, दुख इसने दिया है, सुख भी यो ए देगा। करणा तो इसे नै ए सै। या तो सही। राज, उरै बैठा सै तू, थोड़ी शर्म कर ले, जा प्रिया नै रोटी खुआ दे। क्यों, क्या हो गया? अरे, के बात होगी बहू, रोटी क्यों ना खाती फिर वा? बाबू, बेरा नहीं, उसकै तो घणा ए दुख लाग रहा सै, दुख मान रही सै कती। राज, बेटी। तू तो समझा कर रोटी खुआ दे, मन्नै तो बतेरी समझा ली। दुख मान्या तै के होगा, या तो भगवान की मर्जी सै। बावली ए सै वा भी, समझै कोनी। कती बावली हो रही है, अर मैं क्या कहता, रोटी खा लिए। तन्नै कही, आए बहू, समझाई तन्नै वा? मन्नै कही थी, माँ मेरे पै रोंदी कोनी देखी जावै, अर वा रोण लाग रही सै नीचे इतनी। भाई राज, एक काम कर बेटा, समझाओ, समझा। जा तू समझा, जा तेरी मानेगी। ठीक सै बाबू, जाऊं। हाँ, जा समझा, उसनै रोटी खवा। देखे, रोटी खाए बिना पार नहीं पड़ेगी। अब भाई, बिना रोटी खाए दवाई क्यूकर असर करेंगी? वो कह्या करै किमे तो पहली ए सै एक मुट्ठी हड्डी, हाँ। किमे रो रो क्यों बावली हो जाएगी, फिर रोण तै के पता गोदी भर जाएगी। नहीं, एक बात बता ना, फिर रोटी छोड़े तै के होगा? बावली सै। मैं अभी काम छोड़ के आई हूँ, मैं सोची चल राज नै कह दूँ, मैं काम कर लूँ, अर कोई बात ना, तम बतला लो, ठीक सै? ठीक सै बेटी, जा कर ले, समझाती रहा कर उन्हें बीच बीच में, तो तेरी मान जा तै वा। देखिए भागवान, बता, अन्न की बांधी काया हो है, रोटी टूका छोड़े तो बता के सारा लागे, किमे हाथ लागे है इसतै? के हाथ लागे था? बावली है या बहू भी, बता। कोनी, अपनी माँ कानी देख देख के इसकै तो कुरड़नी लाग रही सै। अक माँ सोचे तो या भी देख ठीक सै। क्यों? सोचे तो सै, आजकल पर तन्नै बेरा सै, खाद का कूड़ा चल रहा सै, बीमार की उसकी माँ की देही सै, के रह रहा सै आजकल हाड्डां? 5-4 दिन पहले की माँ का ही फोन आया था, वा भी न्यू कह थी, अक संभालो उसनै, वा फोन के ऊपर बात करे है, मन्नै वा उदास उदास लागी जा है। ये बता इसकी माँ नै मैं के कहूँ, ये बता क्यूकर संभालूं इसनै, हैं? समझा दी माणसां की तरियां, इब या मानै कोन्या, अपणे अपणे बारे में देखे है, म्हारे बारे में या बैरण किमे देखती कोन्या। अरे म्हारे बारे में ना, कम से कम अपणी बीमार, अपणी बूढ़ी माँ कानी देख ले, इसकै किमे हो गया तो वा कित जागी? सही बात सै। उसनै तो वा कहा करे, या छोरी ए दिखै सै, और कौन दिखै सै? अर सै भी के उसकै आगे पीछे? बता। वो कहा करे, अगली आँख का तारा या एक ए सै। फिर भी कोनी इसकै समझ में मैं तो इसनै स्याणी मान्या करता, मखा समझदार सै। या तो बता कती सै, ले थोड़ा बहुत दिमाग होगा ना, फिर क्या ना। इसे टाइम के ऊपर तो हिम्मत तै काम लिया करे ना, समझाया कर उसनै, जा तू भी जा, बल्कि मैं कुहां आड़ै लोट ल्यूं। बस तेरे तो लोटण की लाग रही सै। तो घाम में लोट ल्यूं, माड़ा इब नहाया था, जाडा लागे है। ठीक सै। जा समझाइए उसनै, रोटी पाणी खवाइए, न्यू कह बावली न्यू नहीं करया करते। बता। ए भगवान, देखिए खैर सुख राखिए। प्रिया, न्यू मायूस होई क्यूं बैठी है? बस न्यूए। अर भाभी ने तेरे तै रोटियां की, रोटी ना खाई? भूख ना है जी। किसी बावली बात कर रही है, न्यू बता, जो तू चाहवै है, रोटी छोड़्यां तै मिल जाएगा? पागल ना बण्या करते। मेरा मन ना है रोटी खाण का। देख, इब घर कान्या आस है, तो फिर तू क्यों आस तोड़ रही है? मैं दिल्ली गुड़गांव किसी अच्छी डॉक्टर तै बात करूंगा और फिर तन्नै लेके चलूंगा। डॉक्टरां के दिखाण की भी कसर ए छोड़ी है के? सारे ढोल बजा लिए। जे होणा होंदा ना तो इब तक हो जाता। घर कां नै झूठी उम्मीद लगा राखी है। बावली, तू न्यू हौसला मत तोड़ै, अर हंसती खेलती रह्या कर। हंसण खेलण जोगी तो भगवान ने छोड़ी है ना, क्यूकर हंसूं? बावली, लोगां के 10-10 साल ना हो, वे तो सब्र कर रखे हैं, और अपने तो इब 6 साल होए हैं। क्यों बावली बात कर रही तू? सब कुछ ठीक हो जाएगा। 6 साल थोड़े हैं जी, इब ना तो स्कूल में जाण आला हो जाता, पढ़ण लिखण आला हो जाता, बोलता। देख, नू दिल माड़ा करेगी ना, तो तू और बीमार हो जाएगी। ठीक सै, और रोटी खा ले और दवाई ले ले अपनी, ठीक सै, खा ले। सुक्की सुक्की लकड़ी है, काढ़ ल्यो, रोटी सूनी बन जाओगी इनकी। तोड़ी कोनी के लाकड़ी बे? कित तोड़ी सै, रोटी पोण जाऊं थी। प्रिया को तो दिमाग खराब रहवै सै, के करूं मैं, बता। करना तो तन्ने ही पड़ेगा, तन्ने ही समझानी पड़ेगी। वा तो बालक सै, दिल पे लेके बैठ रही है इस बात ने। मैं तो समझाऊं सूं, कहूं हूं उसने कि प्रिया दिल छोटा ना करे, कदे ना कदे तो सुनेगा भगवान। इब वा ना माने तो के करूं मैं? अरे ना सुनेगा तो भी के हो गया? नन्नू रही, वा के उसकी कोन्या? जिसी अपनी सै, उसी प्रिया की, राज की है। या बात तो उसने समझाऊं हूँ, फिर उसका दिल तो कोनी मानदा। बता इब के करां आपां? आपां तो के करांगे, करना तन्ने पड़ेगा। क्यों, तू बड्डी है, समझदार है, समझानी पड़ेगी वा। के समझाऊं उसने? उसने यही चीज समझा, अक इन बातां ने लेकर ना बैठे। नन्नू ने राख लेगी, इतनी वा है तो उसके। सारी बात कह ली मन्ने उसती। भीतर बैठी कमरे में रोवे थी ना, जिब कही थी मन्ने कि मेरे बालक भी प्रिया तेरे बालक सै। फिर इब तन्ने बेरा है लुगाइयां का दिमाग किसा होवे है। ओ, वो तो सही है। फिर सारी हाण इसे चीज में बैठी रहेगी, बीमार और हो जाएगी। या बात तो सै, ज्यादा रोण ते भी दिमाग की नसें पाटा करें। कोई बात ना, एक बार और समझा लूंगी, मैं तो यो ही कर सकूं। देखो, और फर्क मैं तमने बेरा है, उसके गेल कर कोनी सकदी, क्यों प्यार ए बहुत घणा करूं हूं मैं उसते, बेबे मानू हूं जमा ए। कोई बात कोनी, तू एक बार और कह के देखिए, मान जाएगी। तेरी नहीं मानेगी और किसकी मानेगी? और कह दे, क्या कोई तन्ने किमे कह है, कह दे इस चीज के बारे में? अपना आप पे फील कर रही। सही बात है। ठीक सै, लाकड़ी तोड़ के ना आ जा। हाँ, कोई बात ना, जाओ जी आप, आऊं मैं। देखूं था घर ना, मैं घर ना कोन पाई मखा। ये लाकड़ी लेण आई थी मैं, चल रोटी पो दूंगी टाइम से। हाँ। और आज प्रिया ने खुआ दूंगी रोटी टाइम पे। ठीक। निकल जा।